सारा जीवन एबेठू मरिबा जाए ए जन्मरू 7 जन्म जाए अच्छा सब विषय जानिछु सब जानिछि सब जानिछु कोन ए अनिल हम रात्रि बेला हाथी आनबा ए बड़ बड़ लोक मते सोई पैसा रोजगार करे अरे आंडी बेध बेसा माछ मारी केते कोन सोए रात रात पोपड़ा हवा पे नमला हे जाए लोका नो कान पकड़ दी रानी बड़ा पे आगड़ हुए रानी फंडा को खंडगिरी भी बना ए ना ना हॉस्पिटल में मानस लड़ुवा गरीब को तमे पैसा दे भल कर नुआ जीवन दियो भिक मागी बापा मातर शुद्धि कर्म करथवा पिला मन को तमे पैसा दियो बचिबा सिखाओ गरीब पिला को पाठ पढ़ाओ अरे जौतुक बाहर भागी गले तमे सहयोग हाथ बढ़ाई दियो गरीब झीर बाहाघर कर जो कम पैसा थिबा बड़ बड़ लोक माने करि परंतनी जो कम सरकार करि पारेनी से कम तमे करि पारानी सेति पे मु तुमको बहुत भल पाए रानी आई लव यू रानी जदि तुम भल पाए को ग्रहण न करबो मु सत कहूची ए जन्म तो आपको भल पाई परिबिनी तुमको झुरी झुरी मरछि भी सत अरे आपका छाई भी मानिबिनी जानिछि तुम पर झियो माने दिन राति एक करी दुख कष्ट लोक सही कि एमिति पथर पाल्टी जानति से कहार फल पाइबार मूल्य बुझी पारंती जीवा पूर्व गोटे छोटिया रिक्वेस्ट इफ यू डोंट माइंड वन सेल्फी प्लीज जीवन बंची रहे ए प्रभु को मेडिसिन बोली वाड़ू बतास भरी माड़ी आई अरे मो घर द्वारा उड़े भांगी रुजी पड़े कौन कही गला हैं रानी ए प्रभु ये बच्चों का मुझे कौन तो करिस अच्छा ये भी पागल भी दुनिया ऑप्शन अरे तुमको खोजी खोजी मो भी पागल हो गले अरे टंका बहुत दिन फेरब पथकाली 5 लक्ष दे वार्तालाप होता गरीब झील बाहर भांगी जाता तो तुमको जो 5 लाख टଙ୍କା दवा देला से पैसा दे मत विश्वास कर मुझे 5 लाख टଙ୍କା तुमको आज जमीन दे देता ओहो ओडिशा मुख्यमंत्री ओडिशा मुख्यमंत्री भाव विश्व शपथ विधि द्वारा स्थापित भारत संविधान श्रद्धा और सम्मान अरे विश्वास दे देने लगी अरे तुम्हें मुख्यमंत्री हो कि प्रधानमंत्री हो 5 लक्ष दियो कि 500 कोटी दियो सदर में किसी भी जाएगा सर मत को टंका बोले बोले फेरे देले मो बाटे तमे तम बाटे अरे तुम जो कथा कहबारू ओ टंका वाला सब ठठा करी गणी दे देली आ से काम तो हल्ला नहीं मो टंका कोन पे रहबो ओ जो नहीं था ओ जो नहीं था हां अरे संपर्क करिला बंधुता करिला चिन्हा जमा हैला बोल बोल तो साहाय्य करबा पे टंका चेष्टा करला तो एमिति तमे कहिला
ମତେ ମୋ ଟଙ୍କାଟା ଫେରେଇ ଦବ ନା ଆଛା ଉପରେ ପଡ଼ିକି ତମକୁ ଯେତିକି ସାହାଯ୍ୟ କଲି ତା ବଦଳରେ ମତେ କଣ ମିଳିଲା? ଆରେ ଏବେ ବି କିଛି ବିଗିଡ଼ି ଯାଇନି ଥରେ ଖାଲି ମତେ ଦୋଷୀ କରିଦିଅ ଦେଖିବ ତମେ ଟଙ୍କାଟା ଫେରିବା ପାଇଁ ଯେତେ ଅଧିକ ସମୟ ନେବ ମୁଁ କିଛି କହିବିନି ଏଇ ଗୋଟେ କାମ କରୁନ ଆଜି ରାତିରେ ଟିକେ ଦେଖା କରୁନ ପଇସା ନେବି ଏବେ ପଇସା ନେବି ପଇସା ନେଇଛୁ ମାଗିଲା ବେଳକୁ ହାତ ଉଠଉଛୁ ପର ପଇସାରେ ଦେଶ ସେବା ତେଣୁ ମନେ ମନେ ଓଡ଼ିଶାର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଚିହ୍ନିନୁ ମତେ ତ ବଡ଼ ବଡ଼ ଲୋକଙ୍କୁ ଟଙ୍କା ସୁଧରେ ଦେଇ ମୋ ଘର ଆଗରେ ଘଣ୍ଟା ଘଣ୍ଟା ଧରି ଆଣ୍ଠେଇ ଦେଇଛି ସରିକି ଉଠାଇ ନେବି ମନ ଖୁସି କରିକି ପୁଣି ଫୋପାଡ଼ି ଦେବି ସହରର ମାଟି ମାଡ ରାଣୀ କନା ସେ ପାଠଟା ପଢି ସାରିଛି ସେଥିପାଇଁ ଗାଡ଼ି ଆରେ ମୋର ହସେ ଏମିତିରେ ବି ମୁଁ ତତେ ପଇସା ମାଗି ନଥିଲି ଆରେ ତୁ ତା ପୁଣିଆ ଦେଖେ ରାଣୀ ଘୋଡ଼ାକୁ ପଇସା ଦେଇଥିଲୁ ଆଉ ମୁଁ କଣ ଜାଣିଛି ତା ମହାଶଙ୍କର ରାଣୀ ଘୋଡ଼ା ପଟେ ଶୋଇବାର ଯୋଜନା ଥିଲା ବୋଲି ଖାଲି କି କହୁଛି ଶୁଣ ତତେ ଟଙ୍କା ଦେବା ପଛରେ ମୋର ତୋ ପାଖରେ ଶୋଇବାର ଯୋଜନା ଥିଲା ଏତିକି ସାହାଯ୍ୟ ଯଦି ଆଉ କାହାକୁ କରିଥାନ୍ତି ସେ ମୋ ପାଖରେ ଶୋଇକି ମୋ ବେଡସିଟ୍ ଫାଡ଼ି ଦେଇଥାନ୍ତା ଏମିତି କୋଉ ସତୀ ସାବିତ୍ରୀଟା କି ଥରେ ଥଣ୍ଡା ମନରେ ଚିନ୍ତା କର 25 ଲକ୍ଷକୁ 25 ଲକ୍ଷ ଛାଡ଼ିଦେବି ଦରକାର ପଡ଼ିଲେ ଆହୁରି ଦେବି ଲୋକମାନଙ୍କ ସେବା କରିବୁ ଦେଶ ସେବା କରିବୁ ଏବେ ମିଡ଼ିଆରେ ଚର୍ଚ୍ଚାରେ ରହି ସବୁବେଳେ ଖାଲି ଚମକିବୁ ଘରର ଚାରିକାନ୍ଥ ଭିତରେ କ'ଣ କରୁଛୁ ସେ ସବୁ କିଏ ଦେଖୁଛି ଥରେ ଥଣ୍ଡା ମନରେ ଭାବ ଚାରିକାନ୍ଥ ଭିତରେ କେହି କିଛି ଦେଖନ୍ତିନି ଗୋଟେ କାମ କରୁନୁ ତ ଗୌରୀ ତୋର ଶୋଇ ପଡ଼ିବ ମୁଁ ବି ତାର ଝିଅ ମୁଁ ବି ତାର ଭଉଣୀ ଝିଅ ନାଚେ ନାଚେ ରାଣୀ ବେଦ ବେଚ ନାହିଁ ଆରେ ରାଣୀ ପଡ଼ା ନିଜ ମଜୁରୀ ପାଇ ନାଚେ କିନ୍ତୁ ତମେ ମାନେ ବହୁତ ମଜୁରୀ ପାଇ ରାଣୀ ପଡ଼ାକୁ ନାଚ ତମେ ଦେଖିଛ ପଇସା ଦେଇଛୁ ପଇସା ରହ ଆଉ ଆମେ ଅଧିକ ଉତ୍ତୁପାତ ହବୁ ଶଳା ମିଡ଼ିଆ ବାଲାଙ୍କୁ ଡାକି ତୋ ଘର ଆଣି ନକରା ହେଇକି ଦେବେ ସମୟକୁ ଅପେକ୍ଷା କଲି ତୁ ଯୋଉଦିନ ମୋ ଘର ଆଗରେ ନାଚିବୁ ମୁଁ ସେଦିନ ବାଜା ବଜେଇବି ଓହୋର ଓଡ଼ିଶାର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଓଡ଼ିଶାର ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ଭାବରେ ଈଶ୍ୱରଙ୍କ ନାମରେ ଶପଥ କହୁଛି